the subscribe button, click the bell button and enjoy the latest uploads from our channel. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान और निहायत रहम करने वाला है। जो तमाम तारीफ़ें मेरे परवरदिगार के लिए हैं जो दोनों जहां का मालिक है। वेलकम वजीफ़ा पर रूहानी इला यूट्यूब में खुश आमदीद। यहाँ पर अक्सर छोटे छोटे वजीफ़े और अमल बताए जाते हैं। अस्सलामु अलैकुम दोस्तों, मैं उम्मीद करता हूँ कि आप सब लोग ठीक होंगे और मेरी दुआ है अल्लाह पाक से कि आप सबको खुश आबाद रखे और आपकी हर परेशानी दूर फरमाए, आमीन। तो दोस्तों, आज एक नई वीडियो और नए वजीफ़े के साथ आपकी खिदमत में हाजिर हुआ हूँ। लेकिन आजकल का जो दुनियावी रिवाज चल रहा है, हर इंसान के परेशानियां, दुख, दर्द, मुसीबतें जब इंसान की ज़िंदगी में आ जाती हैं तो फिर इंसान छोटी सी उम्र में भी बूढ़ा लगना शुरू हो जाता है। जब हर तरफ से परेशानियां घेर लें तो फिर इंसान बहुत जल्द बुढ़ापे की तरफ जाना शुरू हो जाता है, क्योंकि आजकल का हालात ही ऐसे हैं कि हर बंदा किसी न किसी परेशानी और मुसीबत में ज़रूर मुब्तला है। इसकी सबसे बड़ी वजह यह है कि इंसान ने ख्वाहिशात को बढ़ा दिया है। जो ज़रूरतें थीं वो ख्वाहिशात में बदल चुकी हैं, और जब इंसान ख्वाहिशात के पीछे चल पड़े तो फिर वो अपनी सेहत को नहीं देखता, अपनी उम्र को नहीं देखता। इसकी कोशिश होती है कि बस अपनी ख्वाहिश को पूरा कर लूं, बस अपनी ख्वाहिश को पूरा कर लूं। कि जब इंसान ऐसी कंडीशन में आ जाता है कि उसे अपनी सेहत का ख्याल ना हो, फिर वो बहुत जल्द बुढ़ापे की तरफ जाना शुरू हो जाता है। इसके बाल सफ़ेद होना शुरू हो जाते हैं, वो बहुत जल्दी बूढ़ा दिखाई देने लगता है। आजकल आप लोग देख लें, 35 से 40 साल की उम्र में लोग ऐसे दिखाई देते हैं कि जैसे 70 से 80 साल के हों। अगर आप कुछ वक्त पीछे चले जाएं, कुछ टाइम पीछे चले जाएं, तो लोगों की सेहत बहुत अच्छी थी। लोग 70-70, 80-80 साल के भी उम्र के भी जवान नजर आते थे, अपनी सेहत का ख्याल रखते थे। लेकिन आजकल ऐसी खुराकें आ चुकी हैं, ऐसे खाने आ चुके हैं जिन्होंने इंसान की सेहत को ख़राब कर दिया है। दोस्तों, आज मैं आपको एक ऐसी दुआ के बारे में बताने वाला हूँ। तो इस दुआ की तफसील बताने से पहले आपसे हमेशा की तरह आज भी छोटी सी गुजारिश करना चाहता हूँ। अगर आप वजीफ़ा फॉर रूहानी इलाज की वीडियो पहली बार देख रहे हैं और अभी तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो हमारा चैनल ज़रूर सब्सक्राइब कीजिएगा और साथ ही लगे घंटी के बटन को भी दबा दें ताकि हमारी हर आने वाली वीडियो आप तक पहुंचे सबसे पहले। तो दोस्तों, जिसको अगर आप हमारे बताए हुए तरीके के मुताबिक पढ़ लिया करेंगे तो अल्लाह पाक के फजल और करम के साथ वो बुढ़ापे से महफूज रहेंगे, बुढ़ापे के शर से महफूज रहेंगे। अल्लाह पाक आपको सेहत वाली ज़िंदगी अता फरमाएंगे। दोस्तों, अगर आप चाहते हैं कि आप 70, 80, 90 साल की उम्र में भी जवान नज़र आएँ, यंग नज़र आएँ, तो इस वक्त जो दुआ आपको स्क्रीन पर दिखाई दे रही है, ये बहुत छोटी सी दुआ है। आपने इस दुआ को पढ़ लेना है। और कब पढ़ना है कि जब भी खाना खाने लगे तो खाना खाने से पहले बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम पढ़कर आपने 11 मरतबा इस दुआ को पढ़ लिया करना है। सुबह नाश्ता हो, दोपहर का खाना हो, शाम का खाना हो, आपने इस दुआ को 11 मरतबा पढ़ लिया करना है। इंशाअल्लाह अल्लाह पाक के फजल और करम के साथ आप बुढ़ापे के शर से महफूज रहेंगे। इंशाअल्लाह अल्लाह पाक आपको सेहत वाली ज़िंदगी अता फरमाएंगे।
اس کے ساتھ ساتھ ایک بہت اہم بات کہ پریشانیوں کو، دکھ درد مصیبتوں کو بھول جائیں، ریلیکس ہو کر خوش ہو کر اپنی زندگی گزاریں۔ اگر خوش ہو کر زندگی گزاریں گے تو انشاءاللہ بڑھاپا آپ کے قریب بھی نہیں آئے گا۔ تو دوستو، نہ وہی ہوتا وہی ہے جو اللہ کو منظور ہوتا ہے۔ آپ کچھ لوگ کہیں گے کہ پریشان تو ہر بندہ ہوتا ہے، مصیبت دکھ درد ہر انسان کی زندگی میں آتے رہتے ہیں۔ بالکل آپ کی بات درست ہے، لیکن اگر ہم سب کچھ اللہ کی ذات پر چھوڑ دیں گے کہ وہی ہے جو ہمارے لیے بہتر فیصلہ کرتا ہے، اپنے خواہشات کو کم کر دیں، تو یقین کریں کہ آپ بہت خوش ہو کر اپنی زندگی گزاریں گے۔ جب خوش ہو کر زندگی گزاریں گے تو آپ جوان ہی رہیں گے، خوبصورت رہیں گے، اور بڑھاپا بھی آپ کے قریب نہیں آئے گا۔ آپ لوگوں نے بہت لوگوں کو دیکھا ہوگا جو 70 80 90 سال کی عمر میں ہوتے ہیں، خاص کر باہر کے ممالک میں جو لوگ ہوتے ہیں وہ اتنی عمر ہونے کے باوجود بھی جوان نظر آتے ہیں۔ جو انہیں دکھائی دیتے ہیں اس کی وجہ یہ ہے، اگر آپ کو اپنے معاشرے میں، اپنے علاقے میں، دوسرے علاقے میں جہاں کہیں کوئی زیادہ عمر ہونے کے باوجود جوان دکھائی دے، جو جوان نظر آتا ہے، تو اس کی وجہ یہ ہے کہ اس نے کسی قسم کی کوئی پریشانی نہیں لی ہوگی، اور نہ ہی پریشانی انسان کو اندر سے کھا جاتی ہے، اور جب انسان اندر سے کھوکھلا ہونا شروع ہو جاتا ہے اس کو بیماریاں لگ جاتی ہیں اور بہت جلد بڑھاپے میں چلا جاتا ہے۔ اسی لیے سب کچھ اللہ کی ذات پر چھوڑ دیں، خوش رہیں، اپنی صحت کا خیال رکھیں، کیونکہ آج کل صحت سے بڑھ کر کوئی چیز بڑی نہیں ہے۔ تندرستی ہزار نعمت ہے، اگر صحت ہے تو سب کچھ ہے، اگر صحت نہیں تو کچھ بھی نہیں۔ اگر آپ لاکھوں کروڑوں اربوں روپے کے مالک ہیں تو اگر آپ کی صحت اچھی نہیں، آپ کی صحت نہیں، آپ بیماریوں میں مبتلا ہیں، ان لاکھوں کروڑوں کا کوئی فائدہ نہیں۔ کیونکہ اس لیے اللہ پاک سے دعا کرتا ہوں کہ اے اللہ، ہم سب کو صحت والی زندگی عطا فرما اور ہمیں بڑھاپے کے شر سے محفوظ رکھنا۔ بہت سارا خیال رکھیے گا، اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اگر آپ لوگوں کو ہم سے کوئی سوال کرنا ہے، یا اس ویڈیو میں آپ کو کسی بات کی سمجھ نہیں آئی، یا آپ کسی مسئلے کے بارے میں مشورہ کرنا چاہتے ہیں، تو کمنٹ میں کر سکتے ہیں، آپ کو کمنٹ کا جواب ضرور ملے گا۔ اگر آپ لوگوں کو آج کی ویڈیو پسند آئی ہے تو پلیز میرا چینل وظیفہ فار روحانی علاج کو سبسکرائب کریں، اور ویڈیو کو لائک کریں اور اپنے دوستوں کے ساتھ شیئر کریں۔ اجازت چاہتا ہوں، اگلی ویڈیو تک اللہ حافظ۔